तैयारी हंस सवारी लागल असपुरा जा कके तैयारी हंस सवारी लागल असपुरा जा एगो मैया अपन छैया में ज्ञान के दीप जरा जा एगो मैया अपन छैया में ज्ञान के दीप जरा जा एगो मैया अपन छैया में ज्ञान के दीप जरा जा एगो मैया अपन छैया में ज्ञान के दीप जरा जा। साजन डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बख्तियारपुर पटना। एगो मैया अपन छैया में ज्ञान के दीप जरा जा एगो मैया अपन छैया में ज्ञान के दीप जरा हो के करा दुआर जाई छोड़ी तोरे दुआर हो तोरी जाई जिंदगी जे बनबू पहरदार हो के करा दुआर जाई छोड़ी तोरे दुआर हो तोरी जाई जिंदगी जे बनबू पहरदार हो एक परीक्षा लो न परीक्षा शक्ति के दर्शा जा एक परीक्षा लो न परीक्षा शक्ति के दर्शा जा एगो मैया अपन छैया में ज्ञान के दीप जरा जा एगो मैया अपन छैया में ज्ञान के दीप जरा जा एगो मैया अपन छैया में ज्ञान के दीप जरा जा एगो मैया अपन छैया में ज्ञान के दीप जरा जा। माई हो अभिजीत जुबा उमा शंकर के न ज्ञान बा मिथले सहल चलना साजन के पहचान बा अभिजीत जुबा उमा शंकर के न ज्ञान बा मिथले सहल चलना साजन के पहचान बा करी हथ जोड़ी तन निहोरी सब बिचला बचा जा करी हथ जोड़ी तन निहोरी सब बिचला बचा जा एगो मैया अपन छैया में ज्ञान के दीप जरा जा एगो मैया अपन छैया में ज्ञान के दीप जरा जा एगो मैया अपन छैया में ज्ञान के दीप जरा जा एगो मैया